चारों धाम बा माई बाप के चरनिया में, चारों धाम बा, चारों धाम बा माई बाप के चरनिया में, चारों धाम बा। कौन धाम? नाम रूप लीला धाम, माई बाप कृपा से, नाम रूप लीला धाम, माता पिता कृपा से सब कुछ है बबुआ यही आके मिलल बा, सब कुछ है बबुआ यही आके मिलल बा। माई बाप तो के आशीर्वाद दिए बबुआ, माई बाप तो के आशीर्वाद दिए बबुआ, तो हर कमा के हूँ नहीं रोकी नहीं पाइए बबुआ। माई बाप के खुश करबा तो माई बाप सिर्फ बतवा दी है, अब माई बाप के जितना रुलैबा कहीं तो और काम सफल ना होई। चारों धाम बा माई बाप के चरनिया में, चारों धाम बा, ए चारों धाम बा माई बाप के चरनिया में, चारों धाम बा। माई बाप ना रहते, माई बाप ना रहते तो हम आप संसार में नहीं आते, और हम लोग पढ़े लिखे विद्वान नहीं होते, हम लोग का शादी विवाह नहीं होते, बाल बच्चे नहीं होते, और सृष्टि संसार ब्रह्मा का विधि का विधान फैल कर जाता। चारों धाम बा माई बाप के चरनिया में, चारों धाम बा माई बाप के चरनिया में, चारों धाम बा। माई बाप ना जन्म देते तो चंचलवा नहीं आता, अब विष्णु रूप में आकर के हई हलचलवा नहीं मचाता। अरे चारों धाम बा माई बाप के चरनिया में, चारों धाम बा। नारायण।